के संगे गावत रहता दीपू बोली बोली ये तार गाँव नहीं है आए जूता पहनले तारा मुँह में ढुक जाए ऐसा प्यास का जानते रखे तो हमारी जूता से ना राइफल से ना जे 20 दिन के मोजा पहन ले जन मोजा महकत होके ऊ इनके लगा सुंघा के इनका प्राण हरण कर लेबे के ये तार गाँव नहीं है ये तार व्यवस्था हवे मुर्गी गोली लड़वारी में तो फिर में हवा खाता लिया रे छौड़ी रे तोर चौरे कितना भाई कितना मार निकलबे तारा के अभी तारा के उड़े ले ये तू माऊ बन के भगबो उठियो के ना भगी कह तारे की हम पूर्वी के निर्गुण के रचयिता हई क जगह में बेसुरा भइल याद करल हैं बेसुरा कहले उठा आई मनोज भैया के तीन बजे तू गा लेता रह अना त तू एको ठोप ना गई तो वाह ना जी जब सीताराम बोल सुगे बोली आहा अरे हाय रे तार सीताराम का सीताराम बाबा एक बेर कहीं कर बात है न भोला भाई के ना गइल ना कहलन कि महात्म जी के लगे कोचिंग करे के पड़ी ठीक कहला हुआ एक बेर इनकर तबीयत खराब हो गइल त अपना गुरुजी के लगे गइल ना गुरुजी के लगे इनका क्वालिटी न बा कहलन जे गुरुजी हेजी दर्द करता गुरुजी छुदलन निमन हो गई कहलन गुरुजी अब हेजी दर्द करता गुरुजी छिदनी ठीक हो गई कहलन जे गुरुजी ए देखी ना पीठवा पर दर्द करता उजी के छिदलन हो गई तब कहत रे गुरुजी से गुरुजी हेजी क्यों दर्द करता गुरुजी कहले कि सीधा काहे नहीं इसको देवे कि सुई देवे के हम बंगाली से सुई दिवा दी भाई का बात बुझाते नहीं गलती देखनी माइक हटा के गुरियोला हुआ अच्छा गुरुजी कहलन कि ना आई के याद नहीं के वाह माता बहन बैठल बने फालतू फालतू बोलत रह तो बोले के चाहिए भैया ना बोले के चाहिए ना तारा के राइफल से ना तारा के मुरझाइल भाला से मारी उ जंदर का है कि फर्स्ट मॉडल में ना उखड़ित की राइफल से मरल बने की भाला से मरल बने वाह अब आ जाई ध्यान दी अब भैया कहनी है कि भैया जी हमनी के बानी सन रउआ पातर सीतर बानी डराए मत दो चार हाथ लगाओ कोई तो ब्यास का हमनियो का लगा देम से उनके दे हाथ साफ कर लेम सो अभी ध्यान दे केकरा से गाओ तेरा खेला ना हो बुआ टीड़ी टीड़ी भाड़ा अब भैंसी गली लेड़वा हमरा कहत के खड़ा करा दी तो बुझाई की दुकान का जलुआ खड़ा बा हां मकई के खेत में हम इनकरा खड़ा करा दी नहीं तो बुझाई की घोड़ पड़ास कोनो खड़ा बा त कहे के भाव